भोजपुरी वर्ल्ड प्रेजेंट से बोली छठी मैया की के बेरा भइल चली छठे घाट जी यार के बेरा भइल चली छठे घाट जी यार के बेरा भइल दौरा साजा के कोइले बन यार जी बीतल जाता बेरा होई लगले अन्हार जी दौरा साजा के कोइले बन यार जी बीतल जाता बेरा होई लगले अन्हार जी लागता घर ही रउआ लागता घर ही रउआ कदे हबरात जी यार के बेरा भइल चली छठे घाट जी यार के बेरा भइल चली छठे घाट जी यार के बेरा भइल भीड़ नइखे घाट जाए के बहादुर हो छठी मैया मनसा पूरा करी है जरूर हो भीड़ नइखे घाट जाए के बहादुर हो छठी मैया मनसा पूरा करी है जरूर हो संजय सरवेश चंदन संगे बारे जात जी संजय सरवेश चंदन संगे बारे जात जी यार के बे